प्राणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशङ्करं लोकशङ्करम् आपदापहरणारं सतारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् मनोजवमार्षतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूरमुख्यं श्रीरामदूतं सरस्रा नमामि श्रीराघवं तदात्मजमप्रमेयं श्रीरामपदं रघुकुलामय रत्नदीपम् रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय श्रीराय पदये नमः श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने प्रज्वालनात्मजगात्राय कामिदात्मप्रदाय हिंसैकत्वे गणनाथाय श्रीनिवासाय मङ्गलम् वन्दे शम्भोमापदेन्द्रविरं वन्दे जगत्कारणं वन्दे प्रणकभूषणप्रदरं वन्दे पशूनां पदे वन्दे सूर्यशताङ्कवर्णनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाप्रियं सुगुणदं वन्दे शुभं शङ्करं नारायणसमानं शङ्कराचार्यमध्यमम् आत्माकार्यमयं वन्दे गुरुरत्नं श्रीगुरुभ्यो नमः श्रीमहागणाधिपतये नमः श्रीमहागणाधिपतिस्वादेवताभ्यो नमः प्रातःकाले यथाशक्ति सुप्रैलोकसंवृताभं भवत्वनाभं विष्णुर्वै सकलाय भवाम केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः अमोघाय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रसन्नाय नमः अदत्ताय नमः पुरुषोत्तमाय नमः अदोक्षदाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मदेवताभ्यो नमः ओम प्रणमसप्रब्रह्मर्षिः उत्तिष्ठन्तभूतपिताराः एतेषां भूमिधारकाः एतेषामपि रोदने ब्रह्मकर्मसमारभे ब्रह्मसंहसमारभे श्रीमहाकाशीविश्वनाथस्वादेवताभ्यो नमः सुप्रैलोकसंवरदाभन्धोरभवन्तरः केतुदेवताप्रायितोषुप्रसन्नवरदाभन्धोरभवन्तरः सुभाभ्यां शुभे शोभने मुहूर्ते आच्छब्रह्मणः द्वितीयप्रहलादे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बोद्वीपे भक्तवर्षे वर्धखण्डे अस्मिन् वर्तमानेन व्यवहारिकचान्दमानेन प्रभवादीं षष्ठिसंवत्सराणां मध्ये श्रीमतो क्रोधिनाम